स्मृति ईरानी ह राहुल गांधी के करिस हे अब्बड़ तारीफ। संगवारी हो, बता देथन कि यूपी के अमेठी लोकसभा सीट के पूर्व सांसद स्मृति ईरानी ला हमन ह संसद म राहुल गांधी अउ विपक्ष ला कटाक्ष करत हुए देखे हन। लेकिन स्मृति ईरानी ह राहुल गांधी के तारीफ करत कहिस कि दूसरा, मुझे लगता है कि राहुल गांधी की पॉलिटिक्स में एक चेंज आया है। पॉलिटिक्स में चेंज आया है। He thinks he has tasted success. आप मन ला बता देथन कि संसद म राहुल गांधी के टी-शर्ट ऊपर भी बवाल देखे ला मिले रहिस हे, लेकिन स्मृति ईरानी ह राहुल गांधी के टी-शर्ट ऊपर भी तारीफ करे हे। टी-शर्ट पहनते हैं पार्लियामेंट में, तो वो जानते हैं कि उस वाइट टी-शर्ट का एक युवा पीढ़ी में वो क्या संदेश देना चाह रहे हैं। तो हम इस गलतफहमी में ना रहें कि वो कोई भी कदम जो है, वो आपको कदम अच्छा लगे, बुरा लगे, वो कदम आपको बचकाना लगे, लेकिन वो अलग पॉलिटिक्स अब कर रहे हैं। त संगवारी हो, नेता मन के पक्ष विपक्ष ऊपर आरोप प्रत्यारोप तो लगत रहिथे, लेकिन नेता मन ह सादा कुर्ता के पीछे इंसान के सफलता, व्यवहार अउ मेहनत ला भी घलो देखथे, जेला देख स्मृति ईरानी ह राहुल गांधी के आज तारीफ करत हे। त संगवारी हो, ये खबर के जानकारी आप मन ला कइसे लगिस, कमेंट बॉक्स में जरूर बताहू, अउ इसने खबर बर देखत रहो हमर चैनल ठिया छत्तीसगढ़।